यार लइका गुहार करता महतरिया हो लइका गुहार करता। एक भक्त कहते रे माई से कि हे माई रौरे कृपा से गावे बजावत रे हमरा कुछो लूर नहीं खे। हे सरकार का कहते रे तो गावे बजावे तनी को न लूर गावे भरला सभा में मैया बेटा मजबूर बा। बजावे के तनी को नलूर बा भरला सभा में मैया बेटा मजबूर बा। ए मास्टर और का कहते रे अरे कि आइल बानी रे भिखरिया हो कहले कि हे माई एक बेटा भिखारी बन के रौरा से विनती करत रही होरा करत रही कि समाज में आके लाज बचा दई का कहते रे कि आइल बान बन के भिखरिया हो कि बेटा गुहार करता। रौरा वो कालिदास करियवा पर नजर फेर देहला माई कभी बना देहला और क्या कहते कि अरे कालिदास करियवा पर फेराला नजरिया कालिदास करियवा पर फेराला नजरिया। काली की है माई ओ कालिदास करियठ पर नजर फेर दहलू उनका से कोई बुड़बक संसार में न रहे कि जौने दाढ़ी पर चढ़ा रहे वही दाढ़ी काटत रहे।